राम राम जी, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत है आपका अपणा एक और नया व्लॉग में। बाहर का काम निमड़े लिया था, फिर मखा इब अपणे किमे पाटे टूटे समैर ल्यां, किमे जो पेंडिंग काम हुए कर ल्यां। डूगी पीछे पड़ रही है मेरी, दो तीन शर्ट सिल दे, उसकी शर्ट सिलनी थी। उसतै पहलां तो मखा एक काम करां, अपणा जो रई का कवर है ना, वो पाट रह्या है, मैं उसनै सील ल्यां, क्योंकि रई नै अगर नीचे रखां नी तो चूहे इसकी वायर वगैरह काट दें, खराब कर दें हैं। खूंटी बाहर है, बाहर रई टांगां तो कवर तो बाकी अंदर हो या बाहर हो, कवर तो चाहिए चाहिए है रई का। पहला कवर पाट गया था, इस करके मेरी पैंट पड़ी थी, नई की नई पड़ी थी, ये काट के ना इसका हमने रई का बढ़िया तरियां कवर सील दिया। कई दिन हो गए थे सोचदी नै, फिर के करूँ, मखा लाइट भी आण लगी, एसी में सारे के सारे सोए रहे, फिर मेरा जी कोनी करदा बाहर सिलाई करण नै। तो डूगी नै मेरे तै आइडिया दिया, बोली, "मम्मी, एक काम कर ले, अपणा जो मशीन है ना, वा अंदर ए लिया, पैर निकाल के ना, है तो बाकी इलेक्ट्रिक आली मशीन है अपणी, पैर निकाल के ना, अर जो नीचे बैठ के ना अपणा सिलाई होवै ना, उस तरीके तै सिलाई करदे रहे। मम्मी, मेरी शर्ट सिल दे, मेरे कॉलेज शुरू होंगे।" मखा, आइडिया तो तेरा बुरा कोनी भाई। पहलां तो मैंने सारे सूटां की, मेरे की जो तुरपाई वगैरह उधड़ रही थी, वा करी, क्योंकि मेरे घणकरी सूटां की तुरपाई खुल रही थी। उसके बाद में मखा रई का कवर और जो अपणे डोरमेट बनाने थे, वह बनाए, जो हाथ पोंछण के तौलिए थे, जो किचन टॉवल बोलै, वह बनाए। उसके बाद में आगी थे बिटोड़ा में। बिटोड़ा, मेरे तै भुंडा बिटोड़ा कोई भी नहीं धर सकदा। अगर किसी नै कंपटीशन में आणा है तो ऐश करो। बिटोड़ा तो बहुत अच्छा धर दिया था, मन्नै कोनी धरणा आवै था, मन्नै कोई लगाई थी साथ में बिटोड़ा धरण खातर। लेकिन मेरे माड़े फुट्टे भाग, बेरा नी किसकी खोल्यां ती आके, यानी भैंसां ती आके नै धरया धराया, थ्याया थ्याया बिटोड़ा अर धूं तळै मारया। न्यू कह्या करै, न्यू धोखा लाग गया मेरा तो, जिस तरह भी कोई किसी का बिजनेस में घाटा है जी नी, उसका धोखा लाग गया करै, वो धोखा मेरा लाग गया। जब मन्नै न्यू बेरा पाट्या, तेरा बिटोड़ा पड़ गया। मांगी तांगी तो लुगाई पूछी बिटोड़ा गोसे चेपण खातर, वा ए खोले गेड़गी। इब रोज तो मांगी लुगाई भी कोनी पांदी। मेरी सासू के मरयां पाछै या सबतै बड़ी दिक्कत है मन्नै, और मैं सारे काम कर ल्यूँ। एक तो मन्नै पल्लू मारणा कोनी आंदा, अर एक मन्नै बिटोड़ा धरणा कोनी आंदा। थे ल्यूँगी गदगद, एकली थे ल्यूँगी, कोई जरूरत भी कोनी पड़दी किसी की थेण की। लेकिन बिटोड़्यां का शेप कोनी बनाणा आंदा बिल्कुल भी। मन्नै इसा भुंडा बिटोड़ा धरया यो पाछै तै, जिस तरां आइसर ट्रैक्टर का मुँह नी होया करै है, उस तरीका का इसा भैड़ा बिटोड़ा बना के त्यार कर दिया कि मतलब नजर तो दूर दूर ताईं भी कोनी लाग्गै अपणा बिटोड़ा का भी नजर किसी चीज हो, अर फिर भी मन्नै नजर खातर या खूंटी सी टांग राखी थी। या खूंटी सी तो मन्नै पहलां टांगी थी, मखा पहलां सुथरा धर रख्या था, मखा कदे नजर लाग जाए। बाकी न्यू है, ईंधन की अपणा लागत है कोनी, फिर भी न्यू कह्या करै भई घर का बारणा है, ईंधन तो अपणा होणा चाहिए, कोई भी हो, चाहे दो तीन ताहले गोबर के पड़े थे, मैं ऊपर आपर तै दो चार गोसे यानी थे ज्यूं इसतै, नहीं फिर खोले आऊंगे, फिर इसनै धड़ाम दिसी तळै मारेंगे। अर बार बार तो मेरी भी 3-4 दिन हो गए इस बिटोड़ा नै पड़्या नै, मतलब इतना बुरा लाग्या करदा, मन्नै धरणे भी कोनी आया करदे। फिर तो हिम्मत सी मार के मैं जिसा भी बांगा चिंगा टाडा टेढ़ा जिसा भी बिटोड़ा धरया जाओगा नी, अपणे ये गोसे चिप जाएंगे, ये गोसे बिखरे कोनी पड़े रहेंगे। इस करके नै फिर आज तो एक काम करया, बिटोड़ा धर के नै, मतलब भुंडा बिटोड़ा धर के नै, अर थोड़े से दो चार गोसे लगा के चुगरदै इनका जो कांटे होया करै नी, छड़े कांटे, वो किक्कर, कंडे आले किक्कर होया करै, वह चुगरदै लगा के मैं भैंसां नै नी गेड़न देऊंगी और देखी जाओगी। फिर थोड़ा सा सुक्या पाछै मंगवा के नै पराली थेण की बजाय अर प्रधान जी तै न्यू कहूंगी, मेरा सारा बिटोड़ा ना कवर कर दे, इतनी न्यू लको दे, इस तरीका तै लको दे, जणू इसका में कोई खजाना छुप रह्या है। ना तो न्यू लागेगा भुंडा बिटोड़ा है, क्योंकि थेवांगे नी, वो तो न्यू संदका संदकी दिखेगा भाई, हाँ, जमा भुंडा टेक रख्या है। बड़ी चतर लुगाई नै टेक्या है भाई, न्यू नाम चलेगा। अपणा गामां में तो कहावत होया करै, बोला गाम के रुख तो बिटोड़े बता दिया करै भाई, किसा गाम है। इस करके ना मखा बिटोड़ा तो पहलां भी तेरा सुथरा टिक रह्या था, एक काम कर दे, मखा फट देसी बाहर का काम गया निमड़, अर मेरा बिटोड़ा ना लको दे, चाहे कुकरे लको दे। मैं बोला, कोई नहीं, इसका जो कूप बांध्या करै ना अपणा गामां में, उस तरीके तै बोला पराली तै कवर कर द्यांगे सारा का सारा, ना तो ये बारिश में खराब होंगे तेरे गोसे, अर ना ही इसा भुंडा बिटोड़ा किसी नै भी दिखेगा। मखा चल बढ़िया है। यो टाइम था सवेरे सवेरे का, प्रधान जी और डुगो रात नै पाणी लगावैं थे, सवेरे 3 बजे आए थे। तो आज अपणी ही ड्यूटी थी सारा काम निबेड़न की। सवेरे सवेरे पाणी यानी टूंटी आई थी 3-4 दिन में, 3-4 दिन में टूंटी आई तो ठाण भी कोनी धोण पाए, यानी गद्दे भी कोनी धोण पाए। भैंस नुहाए भी फिर 3-4 दिन हो गए थे, यो गर्मी का टाइम। चुटकी नै बस एक ही काम रह्या करै आपकी ममड़ी के, बस थुण चूंगणी, इसतै दूसरा कोई चुटकी नै काम ही कोनी। मैं लागी थी बढ़िया तरीका तै अपणी भैंस नुहाण। किसे लागा अपणे अपणे व्लॉग, लाइक शेयर कमेंट करणा तो बणै है। नेक्स्ट जो व्लॉग आओगा, वीडियो आओगा, उसमें आओगे आपके प्यारे प्यारे कमेंट, जो शॉर्ट आउट है वह। तब तक के लिए जो अपन अपणी जो वेजिटेबल वगैरह अपणा लगा राखी है, जो बेल वगैरह लगा राखी है, वह सारी की सारी आप तक बतावांगे, यानी दिखावांगे जितने बनी हुई है। बाकी आगे आप तो इसकी क्लिप दिखा कोन सकते, क्योंकि कई एक बेबे कमेंट आया था कि सब्जी वगैरह आपकी दिखाइयो, किसी किसी लगाया करो, के के लगाया करो, किसी किसी के लगाया करो। सबसे पहला तो डुगू ये दिखा दे भाई अपनी घिया, घिया की बेल इस तरीके से लगाई है। अर इनती जल्दी हार्वेस्टिंग करने खातर, सरसों की खड़ होगी, अपने खट्टी लासी, खट्टी लासी पतली करके ना वो, और ये देख ले बारीक बारीक अपने ये निमड़नी शुरू होगी। ये देख, ये देख, घिया निमड़नी शुरू हो रही है। को कै बेल नहीं है, दो, चार, पाँच, छह बेल लगा रखी है एक लाइन में। और इनती ये ऊपर इनका सांचा बना रखा है, ताकि आपां एड़े को इनती टंगा सकां, मतलब इनका फल फ्रूट खराब नहीं हुआ अपना, बिल्कुल अच्छा तरीका था। इबे तो ये कम कर रखा है, बाकी फिर ज़्यादा करांगे, क्योंकि नहीं तो घिया खराब हो जाएगी नीचे पड़ी पड़ी तो। इसका नीचे को ये देखिए बेल लगा रखी है कौन सी, यारी, ये होगी अपनी तरकांकड़ी। तरकांकड़ी भी सारी फल ठहरी है, ये देख। आपां ने घिया का ये ऊपर सांचा बना दिया लौकी की बेल का, तो नीचे आपां कोई भी सब फ्रूट या सब्जी वगैरह लगा सकां, सब्जी लगा सकां जो नीचे पसरी रहे। ये सारी की सारी अपनी फल ठहरी है। तेज बोलना। जो काकड़ी की बेल है ना, सारी की सारी फल ठहरी है यार, जितनी भी है देख, एड़े को खूब फल ठहरी है ये। उसके बाद में ये टमाटर के पेड़े, टमाटर के पेड़े किस तरीके से लगाए थे अपने, जो खरीद के लेके आवां नी, वो गले सड़े पाया बिना रंदे कोनी। तो अपने भीतर एक मैंने छोटी सी क्यारी सी बना रखी है, उसमें वो टमाटर फेंक आया करूँ, उनका बीज बन के ना ये पौधे तैयार हो जाए हैं भीतर, मतलब पौधे तैयार हो जाए हैं। पौध बना के ना ये इस तरीके से लगाए थे। ये तो पहला की लगाए होड़े हैं, जो फिलहाल इनकी हार्वेस्टिंग हम करण लग रहे हैं। ये टमाटर रे, किलो का करीब टमाटर हो गए, मतलब तोड़ के ने ले जावां हाँ। बाकी फिर ये छोटे छोटे पेड़ हैं, जुड़ से जो भी टमाटर खराब वगैरह निकले है ना, तो उसमें डाल दी, उसका बीज प्योद बन जे है, फिर एड़े को लगा जे है इनकी। ये थोड़ी सी लहसुन पड़े थे, प्याज पड़े थे, पूरी सर्दी मतलब लहसुन के पत्तियां की अपने दाल में भी गेरे हैं, रायता भी बना हुआ है, बहुत ज़्यादा टेस्टी लगे है। इस तरीके से ये होगी अपनी यह सब्जी। एड़े को है प्योद बना, प्योद थी कुन थी, सीधी है तो बेल लगाई है एक तरकांकड़ियाँ की। देखी डुगू एड़े पैर ना धर दिए इनको, ऊपर सारी फल खा रही है। ये एड़े तो ये होगी। उसके बाद में सर्दियाँ की सब्जी है, ये है अपने इसका गाजर का बीज, गाजर का बीज बनाया था यो। वो है धनिया, धनिया पहला तो खूब हार्वेस्ट करया हमने, उसके बाद में भी यो बीज बनना शुरू हो गया इसका। जितने भी है गाजर का भी अपने बीज बना दिया, ताकि अगले साल तक मतलब इसने स्टोर करके धर दिया, इस करके, इस तरीके का। वो है पालक का बीज, पालक खूब खाया, उसका बाद में इसका बीज बनना शुरू हो गया। इसका बाद में आ जावां पर इस एरिया में अपने में। ये जो खीरियां की बेल है, इनको पर लाकड़ी इस करके डाल रखी है, कुत्ते आवे हैं, कुत्ते खोद के ने बीज हैं सारे, मतलब ये खराब कर दे हैं। ता करके भी इनका भी भीतरे बीज बना दिया था, यानी प्योद बना दी थी, उसका बाद में क्यारी में आके लगाया है। और ये लाकड़ी गेर रखी है तो कुत्ते होण दे दे, नहीं कुत्ते होण कोन देंदे, इस करके ने लकड़ी डाल रखी है इनको ऊपर को। ये हो गया। उसके बाद में ये मिर्च लगा रखी है, मिर्चा की भी मिर्च सुखा के ने और उन्हीं की प्योद बना रखी है अपन, जो मिर्च हुआ है। ये है प्याज, इस तरीके से एक ये प्याज लगा रखे हैं। देखिए, ये है भिंडी, ये पछेती भिंडी है। फिलहाल इतनी सुंडी हो रही है, इनका बीच में को लगा रखी है तरकांकड़ियाँ की बेल, तरकांकड़ियाँ की नहीं, खीरियाँ की बेल। ये रही इस तरीके से, ये रही, सारों को लगा रखी बीच बीच में, जितने भी हैं तरकांकड़ियाँ की, तरकांकड़ियाँ की नहीं, सॉरी, खीरियाँ की। ये रही। काट दी। ये सारा को तरकांकड़िया की बेल लगा के नीचे नीचे। यह जो भिंडी है, ये फिलहाल हार्वेस्ट करण लग रहे हैं हमें। सीजन की, मतलब सबसे पहला भिंडी मिल गई थी हमने। ये हो गई, इनमें ये बोल रहे हैं, इनमें कीड़ा, इनमें लगानी पड़ेंगे, अपना स्प्रे वगैरह करने पड़ेंगे। इसके बाद में तेज बोल पड़ेंगे। हाँ, फिर चल देंगे। उसके बाद में ये है अपने घिया की बेल, पिछली साइड लगा रखी है ये। या डुग्गू ने सिस्टम ला रखी है, छोटी सी क्यूट सी थी, बहुत शौक है इन चीज़ां का। ये देख, और ये हैं अपने अमरूद के पेड़ लगा रखे हैं सारे। हाँ, अगली साल तो फल ठा लेंगे, आराम तै ठा लेंगे। ये तो अमरूद के जो पेड़ हैं, यो है अनार का पेड़, खूब फल ठा रहा है यो भी। जो अनार का पेड़ है, ये भी अमरूद के पेड़ हैं। घिया लगा रखी है, घिया की बेल आड़ै भी लगा रखी है, ताकि जिस तरह अपने मैस्यां का काम है, ऐरा वगैरह कम होवे नी, तो कट कट के ना डाल दें, इस करके ना। एक और ला रखे अमरूद का पेड़, और दिखाऊं आपने, हाँ, या भी, या डुगू ने लगाई थी, जमा छोटी सी लेके आया था, या जमा न्यू लागे होंदी है, चालू भी हो जाएगी के, लेकिन गेर गेर का पानी, छोरा ने गेर गेर का पानी सही चालू कर दी जमा या। इसका आगे है यो नींबू का पेड़, यो भी डुगू ने लगाया है। मतलब ध्यान यो रखे इन चीजां का बहुत घणा। याड़ै शीशम है, या भी इसे की देन है, छोटी सी ल्याया था, पैड़ कन्नै बेरा नी कड़ता, पानी दे दे कन्नै या कर राखी है चालू फिलहाल। या जामण, या भी इसे की देन है। फिर थोड़े बीच में केयर बंद कर दी थी, इस करके छोटी छोटी रह गई। एक यो अमरूद का पेड़ आड़ै, इनमें तो टाइम लागण में। एक यो आड़ै है और एक यो आगे है अमरूद का। इसके बाद यो है अंदर का एरिया, या है जमैन। जमैन की भी डाली लाई थी, लेकिन बहुत सारी जमैन हो गई है। यो है मरुआ का पेड़ा, इसकी बहुत अच्छी खुशबू आवे भाई, लगाया ओड़ा की फुल बड़ा पेड़ हो रहा है। यो है, इसमें लागे गुलाब के तो कोन लागदे, पता नहीं कौन से बड़े बड़े फूल हुए हैं, अच्छे बड़े बड़े, बहुत सुथरे लागे हैं। और जो प्योद वगैरह बनानी है ना, तो इस एरिया में बनाया करूँ मैं। यो हो गया अपना क्रिसमस ट्री, यो बहुत बड़ा हो रहा था, लेकिन यो खा गया अपना जो डुगी, वो शेरा चुटकी खा गए। ये पेड़ किस चीज़ के हैं, कमेंट करके ज़रूर बताइए, क्योंकि मन्ने इनका नाम नहीं बेरा। दो पेड़ ही हैं, इनका नाम का मन्ने नहीं पता, लेकिन कमेंट करके आपने ज़रूर बताना है। अच्छा, यो जो पेड़ है, इसका भी मन्ने नहीं बेरा, शो का पेड़ है, यो किस चीज़ का है, इसके बारे में भी कमेंट करके ज़रूर बताइयो। ये है जो, ये अपने जो चौकीदार है ना, वो मतलब आड़ै मिट्टी खोद के ना, गर्मी नहीं होने लगी, ये सारे खराब कर दिए। किस चीज़ के पेड़ है, मन्ने नहीं बेरा, ये भी दादा ने दिए थे, मतलब पड़ोस में दादा है। या बेल है अंगूर की, अंगूर की बेल भी बढ़िया ग्रो कर रही है अच्छे तरीके से। यो एलोवेरा है, यो दिया था ज्योति ने मेरे ते, बढ़िया चलण लग रहा है यो एलोवेरा भी। यो भी फिर वही पेड़ हो गया, गुलकंद का भी बोलते हैं इसने, पता नहीं, और मन्ने पक्का कन्फर्म बेरा कोनी। ये जो अपन बेड सी करया करां, ये मैं ल्याई थी डग्गी में ते, डग्गी वाले पे लिए थे, बेड सी करया करां, उसके पेड़ है। यो हो गया अपना बेलपत्र, मैंने खुद ही मैं शो के, वो जो शिव जी पे चढ़ाया करां बेलपत्र, ये उसका पेड़ है। यो इसका बाद में यो भी शो का पेड़ है, मन्ने नहीं बेरा इसका के नाम है। मतलब ये खा लिए थे शेरा तीर चुटकी ने, इस करके ने बेचारे भूंडे भूंडे हो रहे हैं। उसका बाद में यो आ गया, यो भी फूलां का पेड़ है। यो, ये भी मतलब शो के हैं। इसमें लगा रखा पर्पल हार्ट। एक बेबे ने बताया था, मन्ने इसका नाम का भी नहीं बेरा था, लेकिन उस बेबे ने बताया था मेरे तो यो। अच्छा, पैर इसमें लगा रखे धनिया रो। ये दे छोटे छोटे से पेड़ धनिये के होण लग रहे हैं, क्योंकि गर्मी का सीजन है, इतना जल्दी ग्रो कोनी करता, इसमें टाइम लगेगा। यो धनिया होण लग रहा है, इसलिए एसी वाला में धरया करांगे इब दिन में, यो काम करांगे। फिर दिखाते हैं अपना बैर के। यो है अशोका का पेड़, जमा खत्म हो लिया था जाबक, लेकिन डुगू ने गेर गेर का पानी, गेर गेर का पानी जमा सही चालू कर दिया। मन्ने तो लागे कोन था ये चालू भी हो जाएगा। यो दूसरा भी है अशोका का पेड़, यो भी डुगू ने गेर गेर पानी, गेर गेर पानी जमा बढ़िया चालू कर दिया। इसके बाद में यो है गुलकंद का, यो बढ़िया तरीका तै ग्रो नहीं कर रहा। इसका नहीं बेरा रीजन का के रीजन है, पानी भी पूरा डाला ना तो ये कम होंदा ना यो ज्यादा होंदा, न्यू ए चल रहा बस यो जद का। बस। कहते भी यहीं बैठे हैं। फिलहाल मैं यही तो सब्जी लगा रखी है, यही प्लांट लगा रखे हैं। ईब जावांगी नर्सरी में तो बढ़िया और फ्रूटां के पेड़ लेके आऊंगी, क्योंकि ईब लग तो पहला तो मैं घूमण फिरण में बिजी थी, फिर मैं ब्याह में बिजी होगी, फिर मैं सीजन में बिजी होगी। ईब पूरा टाइम बच्चां दा और अपनी पेड़ पौधां दा इन ते देना है। यही थी अपनी सब्जी और फ्रूट।